नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रहुआ सबके हमार चैनल शुभम देव एंटरटेनमेंट में। और हम दिखावत तनी रहुआ सबके हिंदी भवन जिला मऊ के पंडाल, जिनमें भव्य व्यवस्था पूरा कईल गईल बा। माता रानी के भव्य पंडाल सजल बा आ पूरा थीम गांव के दिखावल गईल बा। तो ई रहल गेट, ये गेट से हम एंट्री कर रहल बानी। गांव के पूरा लुक गेट में दिखावल गईल बा। देखी पूरा कलाकारी गांव के भइल बा, दीवाल पर, छत पर। गांव में जौन कूसा बोलल जाला, कूस पतलो, यही कुल सब चीज से पूरा पंडाल सजावल गईल बा। ई रहल माता रानी के पूरा भव्य पंडाल। आगे के लोग ई नर्सिंग रेडियो के पूरा व्यवस्था बा। या शुरुआते में अइला पर सबसे पहले शंकर भगवान के मंदिर के दर्शन। ये देखी चौपाल, जहाँ किसान लोग बैठल बा लोग। ओकरे बाद देखी ई मेहरारू बानर भगावतरी। ई छाटी मशीन ये जलिया के रखल गईल बा, माने पूरा गांव के रूप दर्शावल गईल बा। ई हौदी बा, कोठिला बा, काफी सुंदर लग रहल बा। ये के आई देखी बंदर, पीछे हिरन, गोहरौल जिसे गोईठा के इकट्ठा एक तरफ रखल जाला सजा के, ओके गोहरौल कहल जाला। ई कुआं बा, कुआं के पानी औरत पानी भर रहल बड़ी, बहुत बेहतरीन सुंदर। ई कुम्हार कला केंद्र, कुम्हार भाई लोग के पूरा व्यवस्था दिखावल गईल बा। कैसे कैसे मिट्टी के बर्तन बनावल, लोहा बाजार बनल बा। नशा मुक्ति केंद्र, नशे की लत है ऐसी। और यहाँ पे चाय घर, काउंटर में बिस्किट, टॉफी सब दिख रहल बा। आगे लेके चलता नहीं रवा सबके, आगे दर्शन करी। ये देखी पूरा खेत के रूप दियल गईल बा। आई हमन कालू मौसा। आई देखी ट्यूबवेल के, यहाँ ट्यूबवेल चल रहल बा। आगे देखी किसान बैल से खेती कर रहल बनी। पुनः कालू मौसा आगिलन। पुरानी संस्कृति के दर्शावल गईल बा। खेत में बैल से कैसे जोताई होत रहे पहले। आगे के दृश्य देखी सबे मेडिकल के रूप ऐसे दिखावल गईल बा। जहाँ मरीज के सुतावल गईल बा, ऑक्सीजन बोतल लगल बा। आगे डिस्पेंसरी बा। आगे चल के देखल जाओ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र। ये देखिए शायद लाश लेके जाता लोग। ये पुरानी परंपरा के दिखावल जाता है, जैसे कि गांव में पहले के लोग कैसे मृत्यु हो जाते रहते कुछ चीज। हालांकि ये चीज बोले में थोड़ा सा अजीब लगता है। आगे देखिए माता रानी के शेर, ये हमने के आन बान शान भारत के तिरंगा। आगे बहुत अच्छा पंडाल लगल बा, जिसमें अनेक रूप, लगभग सब रूप भगवान लोग के दिखावल गईल बा। आगे ये देखी कितना बढ़िया नक्काशी कईल गईल बा। कितना बढ़िया ये लुक दिखावल गईल बा। गांव के डाली डलिया बेना एक चीज से सजावट करके पूरा हिंदी भवन पंडाल के गहगा पूरा एकदम आंगन कर रहल बा। आई देखी झोपड़ी झुग्गी जिसे कोठिला बोलल जाता रहे पहले, तो तरीके से बनावल गईल बा। ये देखी ये पुरानी दिन याद आ जाला जब कुछ चीज देखल जाला। ये तरीके से मैट पर चटाई पर बैठ के हम लोग को पढ़ ले बानी जाए। यहाँ मास्टर साहब पढ़ा रहल बनी लड़कन के स्लेट पर, क्योंकि हमने के पटरी पे पढ़ ले रही जा पहले। अब उसके बाद स्लेट के जमाना आई। आगे मड़ई जोगी सब बनल बा, डिस्पेंसरी बा। एक बाद आगे के दृश्य आप सबके दिखा रहल बानी। बनल रही सब परशुराम जी, नरसिंह अवतार, मन 12 अवतार, 12 मन बारी बारी से सब रूप के दर्शावल गईल बा। अब आई मुख्य प्रवेश द्वार में माता रानी के दर्शन करे चलल जाओ। भव्य
माता रानी के पंडाल में हम आ चुकल बनी। माता रानी के दर्शन करी सभे। इतना मनमोहक रूप माता रानी के भव्य रूप दिख रहा बा माता रानी के। सही सब प्यार दुलार आशीर्वाद दी। चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद।